अज जो वचन सर्व कल्याण सुख निध नाम। सर्व कल्याण सुख निध नाम। बूढ़त जात पाए विश्राम। बूढ़त जात पाए विश्राम। हरिये जे नाम सां सब तरह जा कल्याण ऐं सुखनि जे खजाने जी प्राप्ति थींदी आहे। ॿुधण वारे खे बि आराम मिली वेंदो आहे, विश्राम मिली वेंदो आहे। नाम जी महिमा हिन में ॿुधाए अथऊं कि भॻवान जो जेको नाम आहे, हरिय जो नाम आहे, उन जो कोई सहारो खणे कि नाम केवल नाम नाहे, नाम में राम समायल आहे। पंहिंजे नाम में भगवान पूरा पूरा समायल आहिनि। इन करे अहिड़े भावना सां, श्रद्धा सां जेके नाम जपींदा आहिनि उन्हनि खे तुरंत लाभ थींदो आहे। बिना श्रद्धा वारे खे भगवान जे नाम सिमरन जो लाभ न मिलंदो आहे, अहिड़ी ॻाल्हि न आहे। बिना श्रद्धा वारे खे बि लाभ थींदो आहे, लेकिन उन्हनि खे देरि लॻंदी आहे, ऐं श्रद्धा वारे खे तुरंत लाभ थींदो आहे। अजामिल पुकारियो त श्रद्धा सां न पुकारियो, हुन त भॻवान खे ई न पुकारियो, हुन त पंहिंजे पुट खे पुकारियो, लेकिन उन वटि समय कोन हो, समय पूरो थी वियो, अंतिम समय हो, मृत्यु हुई। त पुट खे पुकारण सां बि भगवान जे नाम यानी भगवान उन जी रक्षा कई। त जेको श्रद्धा सां भगवान जो नाम जपींदो त चवनि था उन जो सभु तरह जो भलो थींदो, कल्याण थींदो। हिकिड़ो कल्याण चइबो आहे मोक्ष खे, जेको परम कल्याण आहे। ॿियो दुख अचनि त उन खां मुसीबत खां बचे त उहो बि कल्याण आहे। माण्हू काथे दुखनि में फासी पए, मन जे दुखनि में, तन जे दुखनि में, उन्हनि खां पार निकिरी, उहो बि कल्याण आहे। कंहिं क्षेत्र में उनखे सफलता न मिलंदी हुजे, उते सफलता मिली वञे, उहो बि कल्याण आहे। पापनि खां ॿाहिरि निकिरे त उहो बि कल्याण आहे। कई तरह जा कल्याण थींदा आहिनि। सभु तरह जे कल्याण जी प्राप्ति भगवान जे नाम में थींदी आहे। ॿियो हर इंसान खे सुख खपंदो आहे। त चवनि था सुखनि जो बि कोई हिसाब किताब कोन्हे। तन जो सुख अलॻि आहे, मन जो सुख अलॻि आहे, इंद्रियुनि जो सुख अलॻि आहे, डुकण जो सुख अलॻि आहे, त आराम जो सुख अलॻि आहे। त सुख निधि नाम, जेतिरा बि सुख थींदा आहिनि सभु खजाना उन खे हरि नाम सां मिली वेंदा। चओ हरे राम। हरे राम। अच्छा ॿुधायो, श्रद्धा जी त पूरी ॻाल्हि आहे। असांखे पढ़ाईअ में श्रद्धा आहे त असां 20-20 साल पढ़ाई कंदा आहियूं। 20-20 साल ईअं पढ़ाई कंदा आहियूं कि छा चइजे। जीअं न दीमक खाई वेंदी आहे किताबनि खे, तीअं असां पंहिंजो पाण खे खपाए छॾींदा आहियूं। छो जो हुन में श्रद्धा आहे, विश्वास आहे। पढ़ी लिखी कुझु बणी था सघूं, पर गारंटी कोन्हे। हा, पढ़ी लिखी करे माण्हू डॉक्टर, इंजीनियर, वकील सुठा सुठा पद पाईंदा आहिनि, पर ईअं कोई नथो चई सघे त हर पढ़ियल लिखियल माण्हू काथे पहुचंदो। उन में श्रद्धा आहे। लेकिन भगवान जे नाम में त गारंटी आहे, कोई बि हुजे, कोई बि जात हुजे, कोई बि उमिरि हुजे, पुण्यात्मा हुजे, पापात्मा हुजे, बसि भगवान जो नाम निरंतर जपे श्रद्धा सां, त हिकु बि माण्हू युगनि युगनि खां ॾेखारियो अहिड़ो हिकु माण्हू तव्हांखे न मिलंदो जंहिंजी भगवान जी भक्ति कई हुजे, नाम खे पकड़ियो हुजे ऐं उन जो कल्याण न थियो हुजे, उनखे सभु तरह जा सुख न मिलिया हुजनि, लोक परलोक सुहेलो न थियो हुजे। एतिरे क़दुरु की बूढ़त जात, ॿुॾण वारो हुजे, मरण वारो हुजे अजामिल महाराज वांगुरु, ऐं उहो बि नाम खे पुकारे रखे त उनखे बि आराम अची वेंदो आहे। एॾी वॾी नाम जी महिमा आहे। असांजे संसार जा माण्हू भवसागर में ॿुॾण महिल बि उमिरि गुज़रंदी वञे तॾहिं बि ईअं जीअंदा आहियूं जीअं कोई संत चवनि था पिया, गहरे नदीअ में ॿुॾंदो हुजे
आस पास ॿेड़ीअ जो सहारो न खणे, कंहिं माण्हूअ जो सहारो न खणे, ऐं उन नदीअ में कोई मगरमच्छ हुजे जंहिंखे सिंधीअ में वाॻूं चवंदा आहिनि, उन जो सहारो खणे कि भैया हाणे मां तुंहिंजे ई मथां थो चढ़ां, तूं ई मूंखे पार पहुचाईंदे त उन जो कहिड़ो हाल थींदो ॿुधायो। हे ईअं ई आहे, संसारी माण्हू असां जहिड़ा जेके भॻवान जो नाम जो भक्तीअ जो सहारो नथा खणनि, संसार जो सहारो था खणनि, उहो ईअं ई आहे कि पाणीअ में बुॾण वारे खे मगरमच्छ जो सहारो हुजे। चओ हरे राम हरे कृष्ण। राजा खटवांग खे 2 घड़ियुनि में भगवान जी प्राप्ति थी वई। उन भगवान जो नाम सिमरन कयो, ध्यान लगायो, मन सां, चित्त सां, बुद्धीअ सां, हृदय सां, आत्मा सां। 48 मिंट थींदा आहिनि। और सतयुग जो, त्रेता युग जो समय कमाल आहे। कलयुग थोड़ी हो, त्रेता युग हो। उन में भी भगवान जी अहिड़ी कृपा आहे कि 48 मिंटे में उन भगवत प्राप्ति कई। केॾी महिल बि कोई भी काथे भी कीअं भी पुकारे, भगवान तत्क्षण नाम महाराज उन जी मदद कंदा आहिनि। तव्हां करे ॾिसो, दुखनि में सभु सहारा छॾे केॾी महिल भगवान खे पुकारेसि, ॾिसो केॾी कृपा थी थिए। सालनि में जेके कम न थिया आहिनि, लखें रुपया ख़र्च करण सां जेके कम न थिया आहिनि, उहे असां ॾिठा आहिनि कि भगवान जे नाम सां तुरंत थी विया आहिनि, ॾाढो जल्दी थी विया आहिनि। माण्हू चमत्कार चाहींदो आहे, श्रद्धा रखे, थोड़ो सब्र रखे, थोड़ो धीरज रखे। धीरज वारे खे ही श्रद्धा मिलंदी आहे, ऐं श्रद्धा वारे खे ही ज्ञान मिलंदो आहे, ज्ञान वारे खे ही मुक्ति मिलंदी आहे। त सभिनि जो जेको सारभूत हरिय जो नालो आहे, ऐं उहो हरिय जो नालो काथों मिलंदो आहे? सतगुरनि खां मिलंदो आहे। इन करे सतगुरनि जी महिमा आहे। चओ हरे राम हरे कृष्ण हे हरे, जय श्री कृष्ण। त उन्हनि सतगुरनि खे प्रणाम जिन असांखे भयंकर माया खां, 84 लख जूणिन खां, नरक वञण खां बचाए वरितो, जीते जी बचाए वरितो। या कोई मामूली ॻाल्हि न आहे। जेके भाउर भेनर सत्संग, असांजो परिवार जेको आहे, जेको भगवान जे कथा सां कीर्तन सां जुड़ी वियो, उनखे मरण खां पोइ मुक्ति न मिलंदी, यादि रखिजो। उहे जीते जी नरकनि खां बची विया, उन्हनि जो हिते ई रजिस्ट्रेशन थी वियो। जंहिं केवल नामदान न वरितो आहे, नामदान वठी करे सत्संग सां जुड़िया आहिनि। अहिड़ा बि कई माण्हू आहिनि असांजा, चकरभाटा में बि आहिनि, बिलासपुर जाते काथे आहिनि, नाम वठी करे पोइ लियो ई न पातो अथऊं। न गुरुवार, न एकादशी, न शाम जो सत्संग में, 12 ई कलाक दुकान में वेठा आहिनि। त पोइ नाम वठण त ईअं ई थी वियो कि हीरो वठी करे कोई विञाए छॾे। सत्संग बिना त नाम जी महिमा ई सम्झ में न ईंदी। या कोई गाॾी वठी अचे करोड़ रुपए जी, हलाइण ई न ॼाणे, पतो ई न आहे, चाबी काथे लॻंदी उहो ई पतो न आहे, गियर पतो न आहे, स्टेरिंग पतो न आहे, बिना ड्राइवर जे गाॾी काॾों हलंदी। त अहिड़ी तरह सां नाम वठणु काफ़ी न आहे, नाम वठी करे उनखे पचाइण बि ज़रूरी आहे, नाम वठी करे सत्संग करणु ज़रूरी आहे, नाम वठण खां बि सत्संग पहिरियों करणु ज़रूरी आहे। इन करे नाम जी महिमा आहे, तंहिंजे करे सतगुरनि जी महिमा आहे। कि सतगुरु न हुजनि त भगवान जी राह केरु ॾेखारे, नरकनि खां केरु बचाए, जनम मरण खां केरु बचाए। अॼु सुबुह जो भगवत गीता जो अर्थ पियो हले, गीता पढ़ी वेंदी आहे रोज़ सुबुह जो, त उन में भगवत गीता जे विस्तार में ॾाढा अनमोल वचन आया कि भगवान छाजे करे न मिलंदा आहिनि। आख़िरी कहिड़ी कसर रहिजी वेंदी आहे कि हे माण्हू चाहींदो आहे कि मां भगवान खे पाईंदुमि। हिंदीअ में चइबो आहे इनखे कर्तापन का अभिमान, और सिंधीअ में चवंदासीं कि जेसि ताईं माण्हू पंहिंजी ताक़त लॻाईंदो आहे, पंहिंजो अभिमान कंदो आहे, मां पाईंदुमि, त परमात्मा मिलंदा ई न आहिनि।
अच्छा भगवान खे पाइणो आहे त हर माण्हू ईअं सोचींदो कि मां छा कयां कि भगवान मिले, मां हीअं कयां, मां जप कयां, मां तप कयां, मां विर्त कयां, भगवान कीअं मिलंदो, मां उहे कयां। त जेसि ताईं इहा मां रूपी भीतर सूक्ष्म अहंकार आहे कि मां पाईंदुमि, तेसि ताईं भगवान मिलंदा ई न आहिनि। वेठो करे जेतिरा बि कर्म करणा आहिनि, सतगुरु इन मां खे कटे छॾींदा आहिनि कि तूं त आहीं ई कोन, तूं मां छा थो करे, इहा मां ई त ख़तमु करणी अथई। स्वामी रामकृष्ण परमहंस महाराज खे आख़िरी समय ब्रह्म ज्ञान मिल, बार बार काली माता जो दर्शन पियो थिए, बार बार काली माता जो दर्शन। काली माता जी कृपा सां उन्हनि खे गुरु मिलिया तोतापुरी महाराज। उन चयो हाणे काली माता जी बि तोखे विस्मृति करणी पवंदी, हिते भुलिजी वञ। काली माता, अरे उनखे कीअं भुलिजां, उहा त मुंहिंजी माता आहे, उन्हनि तव्हां सां मिलायो आहे, माता त भगवती आहे। चई हा, लेकिन हिते तोखे उनजे बि पार वञिणो आहे, तॾहिं परमात्मा जी प्राप्ति थींदी। ॾाढो कठिनाईअ सां जॾहिं उहे पार थिया, तॾहिं उन्हनि खे ब्रह्म ज्ञान जी प्राप्ति थी। चओ हरे राम हरे राम। लेकिन ॾिसो परमात्मा उहे ई पाण प्रकट थी करे श्री कृष्ण रूप में अची विया कि पोइ वरी अॻिते वञण जी ज़रूरत ई कोन्हे। उहे ई परमात्मा राम जी रूप में अची था वञनि, अलॻि थोरी न आहिनि। मूर्ख माण्हू सम्झंदा आहिनि त निरंकार अलॻि आहे, राम कृष्ण भॻवान अलॻि आहिनि। स्वामी संत महाराज इस्कॉन जा जेके संस्थापक आहिनि, प्रभुपाद महाराज चवनि था उहे कलयुग जा रावण ऐं कंस आहिनि, जेके भगवान राम भगवान कृष्ण खे ठीक सां नथा सम्झनि परमात्मा रूप में। कोई कोई देवता चई छॾींदा आहिनि जेके सत्संगी न हूंदा आहिनि, जंहिं कॾहिं रामायण न पढ़ी, भागवत न पढ़ी। हिकु बार नारद महाराज ऐं ॿिया बि हिकिड़ा महात्मा लोमश ऋषि वृंदावन मां निकिरनि पिया, गोकुल मां नंद गांव जे नंद भवन मां निकिता। ओॾी महिल भगवान कृष्ण जी लीला हली रही हुई। भगवान कृष्ण ओॾी महिल 1 साल जा हुया, 1.25 साल जा, ऐं उहे ठुमुक ठुमुक करे पंहिंजे चौखट ते चढ़ी विया नंद बाबा जे भवन में, जेकी चाउठ चइबी आहे सिंधीअ में, दहलीज चइबी आहे, जाते नरसिंह भगवान हिरण्यकश्यप जो उद्धार कयो। इहो भगवान नरसिंह जो स्थान मञियो वेंदो आहे। तव्हांजे दरवाजे जे अंदरि घर जे प्रवेश ऐं ॿाहिरि वञण जो विच जो जेको दहलीज वारो स्थान आहे, चौखट आहे, इन जी शुरूअ खां ई पूजा थींदी आहे कि हिरण्यकश्यप वरदान वरितो कि न अंदरि मरा न ॿाहिरि मरा। भॻवानु चयसि ॾिस तूं अंदरि बि न आहे ॿाहिरि बि न आहे, विच में आहे, छा चवंदे तूं? वरदान जी पूर्ति कई। त नारद महाराज लोमश ऋषि निकिरनि पिया त छा ॾिठऊं कि श्री कृष्ण भॻवान 1.25 साल जा लटकियल पिया आहिनि, उन में चढ़ी त विया आहिनि, वॾी ऊंची चौखट आहे, हाणे फासी पिया आहिनि, रोअनि था, मैया मैया था पुकारनि, बाबा बचाओ। हेठि नथा लही सघनि, हुननि जे लाइ वॾी चौखट आहे, न मथे था चढ़ी सघनि, न हेठि था लही सघनि वीचारा, न हेॾे न होॾे, न आर न पार, न ओर न छोर, हाणे रोअनि था। इहो ॾिसी करे लोमश ऋषि गदगद थी विया, नेत्रनि में आंसू अची विया। नारद महाराज जोर सां खिलण लॻा, लोमश ऋषि गदगद थियण लॻा। जंहिं निर्गुण निरंकार खे वॾा वॾा जति सती शिव भॻवान ब्रह्मा जी ध्यानु धरे पर ध्यानु न पावे, उहे लटकियल पिया आहिनि दहलीज़ ते। अरे कमाल आहे, एॾा प्रेम जा अवतार, उहे परमात्मा अहिड़ी लीला था कनि। ओहो, भक्त जे करे पाण खे एॾो निर्बल ठाहे रखियो आहे भॻवानु। नारद महाराज खिली खिली करे वरी जोर सां रोअण लॻा। लोमश ऋषि चवनि था खिलण जी ॻाल्हि त सम्झ में आई, आनंद वारी ॻाल्हि आहे, भॻवान जी प्रेम जी लीला ई आहे। हे भॻवान आहिनि, परमात्मा आहिनि, शिशु रूप में लटकी आहिनि, रोअनि था। मैया जॾहिं अची बचाए थी त जान में जान थी अचे, लेकिन तव्हां रोयो छाजे करे? प्रसन्न थियो इहो त सम्झ में आयो, रो छाजे करे था? ॾाढी सुहिणी ॻाल्हि चई नारद महाराज। राजेंद्राचार्य जन ॿुधाई, चवनि था नारद महाराज खिलुमि त मां भॻवान जी करुणा कृपा प्रेम ते।
लीला ते ऐं रोआं इन करे तो ध्यानु ॾिजो त जेके जेके वॾा वॾा महापुरुष जेके जेके भगवान जे निर्गुण तत्व खे पाए करे परमात्मा में लीन थिया यानी भगवान में समाइजी विया उन्हनि त इहा लीला ॾिठी कोन एॾी मधुर प्यारी लीला ॾिठी त कोन दुख जी ॻाल्हि आहे ॿुधी बि न सघंदा छो जो मोक्ष पाया इन करे चवनि था मुक्ति निरादर भक्ति लुभाने कि काॾे कंदासीं असां अहिड़ो मोक्ष कि भगवान ई बणाए छॾे असां त भगवान खे ॾिसण था चाहियूं असां त भगवान जी लीला ॿुधण था चाहियूं उन जो अमृत पीअण था चाहियूं उन्हनि जे चरित्रनि जो कथाउनि जो कीर्तन जो हे त उन्हनि खे न मिली सघंदो छो जो उहे निर्गुण जी उपासना करे ऐं निरंकार श्री कृष्ण में लीन थी विया त सगुन श्री कृष्ण जी लीलाऊं त ॿुधी बि न सघंदा हाणे रोहनि था नारद जी उन्हनि जे लाइ कि उन्हनि जा कहिड़ा भाग्य आहिनि कोरी कोरी सुखी सुखी मुक्ति खणी करे हली आहे हे त मुक्तीअ खां वॾी ॻाल्हि आहे भगवान जी कथा भगवान जो प्रेम हाणे अहिड़ी कथा सत्संग कीर्तन खे जंहिं छॾे ॾिनो ऐं केवल नामदान वरितो त उन्हनि ते त असांखे बि रोअणु खपे अहिड़नि माण्हुनि ते त असांखे बि पश्चाताप थींदो आहे दुख थींदो आहे कि ग़लति शइ में हीरा मोती हली आहे संतनि खे दुख थींदो आहे कि अहिड़नि खे त वाकई ॾियण ई न खपे नामदान चओ हरे राम हरे कृष्ण हे हरि इन करे असां प्रभुअ जे नाम जी सत्संग बिना नाम जी महिमा जे असां नाम जो उपयोग कीअं कंदासीं पूरी सुखमनी साहिब में शुरूआत ई ईअं थी थिए त सिमरो सिमर सिमर सुख पावऊं गीता में अनन्य चेता भगवान था चवनि रामायण में बि चवनि था मम गुण गावत पुलक शरीरा भागवत में भी भगवान चवनि था हे उद्धव जेके तो जहिड़ा भक्त मुंहिंजो कीर्तन कंदा आहिनि आहा मां त उनजे पोयों पोयों घुमंदो आहे भागवत जो त आरंभ भी कीर्तन सां विश्राम भी कीर्तन सां अहिड़ी महिमा आहे त उन नाम जी महिमा सत्संग भक्ति जी महिमा असां सम्झूं त चवनि था सर्व कल्याण सभु कल्याण थी वेंदा सुखनि जा खजाना मिली वेंदा सुख निधि नाम कैसा नाम सां बूढ़त जात बुॾण वारे खे बि आनंद अची वेंदो आराम अची वेंदो विश्राम अची वेंदो आराम खुद तो चए त उन्हनि खे ई मिलंदो जेके चवंदा आ राम जेके पुकारींदा प्रभुअ खे नाम जपींदा उन्हनि खे त आराम मिलंदो चओ हरे राम चाहता है अगर आराम तो राम की शरण कर शरण लेकर प्रेम से राम राम कर भगवान जी शरण वठी प्रभु जो सुमरन कर तो तोखे प्रभु जी प्राप्ति थे अज गुरु पूर्णिमा जे पावन पर्व ते जिन हाजिरी लगाई आहे उन्हनि जी अरदास प्रभु खूब कृपा कनि नाम जो भक्ति जो सेवा सिमरन समता जो दान बख्शिन हिन जीवन में जीते जी असांखे चैन मिले शांति मिले प्रभु जी बंदगी मिले सजे परिवार जो कल्याण थे दीन दयाल भरोसे तेरे सब परिवार चढ़ाया बेड़े इहा ही प्रार्थना है। ओम श्री कृष्ण गोविंद श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी गोपाल दामोदर दीन सतगुरन जी प्यारी मिठड़ी साध संगत जी इन महान पवित्र श्री गुरु पूर्णिमा महोत्सव जी तव्हां सभिनीनि खे अनंत अनंत वाधायूं अनंत अनंत वाधायूं। सुंदर भगवान हिन पवित्र ॾींहं जी शुरूआत कराई आहे संगत जे दर्शन सां भगवान जे नाम कीर्तन ऐं सतगुरनि जी वाणीअ सां भगवान खे इहा ई प्रार्थना कयूं कि सॼो ॾींहुं
सॼो महीनो सॼो जीवन भगवान पंहिंजे भक्तीअ में पंहिंजी सेवा में असांखे लॻाइनि। छो जो अगरि असां चवंदासीं कि असां ईअं कंदासीं, हाणे तव्हां ॿुधियो, त उहो संभव न आहे। भगवान खे प्रार्थना कयूं कि प्रभु असांजो जीवन जेको आहे उहो सतगुरनि जी सेवा में ऐं सतगुरनि जे ॾिनल नाम सुमिरन में गुज़रे। चओ हरे राम हरे कृष्ण। इहा ई सची प्रार्थना आहे। बाक़ी जेकी बि असां पंहिंजे प्रभुअ खे पंहिंजे सतगुरुअ खे प्रार्थना कंदा आहियूं, असल में उहा प्रार्थना न हूंदी आहे, उहो त असांजी लालच हूंदी आहे, उहो त असांजो लोभ हूंदो आहे, उहो त असांजो स्वार्थ हूंदो आहे। पंहिंजा कोई न कोई कमु ठाहे वेंदा आहियूं असां, संतनि जो इस्तेमालु करे, पंहिंजे भक्तीअ जो पंहिंजे रिश्ते जो इहो इस्तेमालु करे। पर असली प्रार्थना त इहे ई आहे कि हे मुंहिंजा सतगुरु, हे मुंहिंजा प्रभु, तूं मुंहिंजो उद्धार कर, मूंखे भक्ति ॾे, मूंखे नाम कीर्तन ॾे, मूंखे सेवा मिले। त हिन शुभ ॾींहं ते असां इहे ई प्रभुअ खे मंगल कामना प्रार्थना कयूं कि असांखे खूब भक्ति मिले। बोलो वृंदावन बिहारी लाल की, बाबा भगत राम साहिब की जय।